कहाँ ले जाइबू ए भौजाई? अरे हमके गोविंद साहब के मेला जाए के बा। अरे तो चला लिराज चली। किराया कितना लेबा? किराया का बताई तोके देखी के एकदम। हमार बात सुना। सुनावा। जाए खातिर मेला बनी नेवरी में खड़ा। ए ड्राइवर बाबू, जाए खातिर मेला बनी नेवरी में खड़ा। ए ड्राइवर बाबू गोविंद साहब के कितना लेबा भाड़ा? जाए खातिर मेला बनी नेवरी में खड़ा। जाए खातिर मेला बनी नेवरी में खड़ा। ए ड्राइवर बाबू गोविंद साहब के कितना लेबा भाड़ा? होते बाट लेट हमके जल्दी पहुँचाई दा। टेम्पू के किराया हमके यही जे बताई दा। होते बाट लेट हमके जल्दी पहुँचाई दा। टेम्पू के किराया हमके यही जे बताई दा। तो ठंडी हमके लागत जाड़ा। तो ठंडी हमके लागत जाड़ा। ए ड्राइवर बाबू गोविंद साहब के कितना लेबा भाड़ा? कितना किराया बा? कुछ ना पता बा। सुना कितना बाटे रेट हमके सब हमें पता। पंकज अनिल के ना तो हो जाई घाटा। कितना किराया बात सब हवे पाता। पंकज रजत के ना तो हो जाई घाटा। पढ़ले
ड्राइवर बाबू गोविंद साहब के कितना ले भाड़ा। आ जाए जौन दे दिया तो ले ले।